ॐ श्रीगणेशाय नमः। श्रीसूर्याय नमः। श्रीसूर्यस्तुतिः। नानाब्रह्माण्यवोचुः विकटाय परेशाय सर्वजीवनधारिणे आत्माकाराय सूर्याय भानवे ते नमो नमः। सप्तास्वरथ संस्थाप्य विघ्नेशाय परात्मने हेरम्बाय जगन्नाथ ब्रह्मनाथाय ते नमः। संज्ञापते नमस्तुभ्यं साक्षिरूपाय साक्षिणे क्षायानाथाय देवेश देवदेवेश ते नमः। अनामयाय नित्याय सहस्रकरधारिणे अनन्तभेदहीनाय द्वितीयाय नमो नमः। सर्वादये सदा सर्वधाराय विश्वमूर्तये कर्माधाराय सर्वेषां पालकाय नमो नमः। आदित्याय परेशाय परात्परतराय ते दिनस्य पतये नाथ दिनपालाय वै नमः। अर्यम्लेकास्य पायैव तेजसां पतये नमः। अनाधाराय वृष्ट्यास्तु चालकाय नमो नमः। किं स्तुमस्त्वां रवे यत्र वेदासङ्कुटितावभो योगिनं सततं सर्व आत्माकारं परात्परम् एकमेवाद्वितीयं त्वां वदन्ति वेदवादिनः। वयं भिन्नानि तेन त्वं विकटोऽसि न संशयः। एवं स्तुत्वा तं ब्रह्माणि प्रणेमुर्हर्षभावतः तान्युत्थाप्यार्यमावाक्यं जगादभक्तवत्सलः। फलश्रुतिः सूर्य उवाच वरान् ब्रोत च ब्रह्माणि दास्यामि भक्तियन्त्रितः। भवत्कृतमिदं स्तोत्रं भुक्तिमुक्तिप्रदं भवेत्। यं यमिच्छति तं तं तु दास्यामि स्तोत्रपाठतः। ब्रह्मभूयप्रदं मेस्तु स्तोत्रं मद्भक्तिवर्धनम्। नानाब्रह्माण्यवोचुः विकटाय परेशाय सर्वजीवनधारिणे आत्माकाराय सूर्याय भानवे ते नमो नमः। सप्तास्वरथ संस्थाप्य विघ्नेशाय परात्मने हेरम्बाय जगन्नाथ ब्रह्मनाथाय ते नमः। संज्ञापते नमस्तुभ्यं साक्षिरूपाय साक्षिणे क्षायानाथाय देवेश देवदेवेश ते नमः। अनामयाय नित्याय सहस्रकरधारिणे अनन्तभेदहीनाय द्वितीयाय नमो नमः। सर्वादये सदा सर्वधाराय विश्वमूर्तये कर्माधाराय सर्वेषां पालकाय नमो नमः। आदित्याय परेशाय परात्परतराय ते दिनस्य पतये नाथ दिनपालाय वै नमः। अर्यम्लेकास्य पायैव तेजसां पतये नमः। अनाधाराय वृष्ट्यास्तु चालकाय नमो नमः। किं स्तुमस्त्वां रवे यत्र वेदासङ्कुटितावभो योगिनं सततं सर्व आत्माकारं परात्परम् एकमेवाद्वितीयं त्वां वदन्ति वेदवादिनः।
वयं भिन्नानि तेन त्वं विकटोऽसि न संशयः। एवं स्तुत्वा तं ब्रह्माणि प्रणेमुर्हर्षभावतः। तान्युत्थाप्यार्यमावाक्यं जगाद भक्तवत्सलः। फलश्रुतिः सूर्य उवाच वरान् ब्रोत च ब्रह्माणि दास्यामि भक्तियन्त्रितः। भवत्कृतमिदं स्तोत्रम् भुक्तिमुक्तिप्रदं भवेत्। यं यमिच्छति तं तं तु दास्यामि स्तोत्रपाठतः। ब्रह्मभूयप्रदं मेस्तु स्तोत्रम् मद्भक्तिवर्धनम्। नानाब्रह्माण्यवोचुः विकटाय परेशाय सर्वजीवनधारिणे। आत्माकाराय सूर्याय भानवे ते नमो नमः। सप्तास्वरथ संस्थाप्य विघ्नेशाय परात्मने। हेरम्बाय जगन्नाथ ब्रह्मनाथाय ते नमः। संज्ञापते नमस्तुभ्यं साक्षिरूपाय साक्षिणे। क्षायानाथाय देवेश देवदेवेश ते नमः। अनामयाय नित्याय सहस्रकरधारिणे। अनन्तभेदहीनाय द्वितीयाय नमो नमः। सर्वादये सदा सर्वा धाराय विश्वमूर्तये। कर्माधाराय सर्वेषां पालकाय नमो नमः। आदित्याय परेशाय परात्परतराय ते। दिनस्य पतये नाथ दिनपालाय वै नमः। अर्यम्लेकास्य पायैव तेजसां पतये नमः। अनाधाराय वृष्ट्यास्तु चालकाय नमो नमः। किं स्तुमस्त्वां रवे यत्र वेदा सङ्कुटिता वभो। योगिनं सततं सर्व आत्माकारं परात्परम्। एकमेवाद्वितीयं त्वां वदन्ति वेदवादिनः। वयं भिन्नानि तेन त्वं विकटोऽसि न संशयः। एवं स्तुत्वा तं ब्रह्माणि प्रणेमुर्हर्षभावतः। तान्युत्थाप्यार्यमावाक्यं जगाद भक्तवत्सलः। फलश्रुतिः सूर्य उवाच वरान् ब्रोत च ब्रह्माणि दास्यामि भक्तियन्त्रितः। भवत्कृतमिदं स्तोत्रम् भुक्तिमुक्तिप्रदं भवेत्। यं यमिच्छति तं तं तु दास्यामि स्तोत्रपाठतः। ब्रह्मभूयप्रदं मेस्तु स्तोत्रम् मद्भक्तिवर्धनम्। नानाब्रह्माण्यवोचुः विकटाय परेशाय सर्वजीवनधारिणे। आत्माकाराय सूर्याय भानवे ते नमो नमः। सप्तास्वरथ संस्थाप्य विघ्नेशाय परात्मने। हेरम्बाय जगन्नाथ ब्रह्मनाथाय ते नमः। संज्ञापते नमस्तुभ्यं साक्षिरूपाय साक्षिणे। क्षायानाथाय देवेश देवदेवेश ते नमः। अनामयाय नित्याय सहस्रकरधारिणे। अनन्तभेदहीनाय द्वितीयाय नमो नमः। सर्वादये सदा सर्वा धाराय विश्वमूर्तये। कर्माधाराय सर्वेषां पालकाय नमो नमः। आदित्याय परेशाय परात्परतराय ते।
दिनस्य पतये नाथ दिनपालाय वै नमः अर्यम्लेकास्य पायैव तेजसां पतये नमः अनाधाराय वृष्ट्यास्तो चालकाय नमो नमः किं स्तुमस्त्वां रवे यत्र वेदा सङ्कुटितावभो योगिनं सततं सर्व आत्माकारं परात्परम् एकमेवाद्वितीयं त्वां वदन्ति वेदवादिनः वयं भिन्नानि तेन त्वं विकटोऽसि न संशयः एवं स्तुत्वा तं ब्रह्माणि प्रणेमुर्हर्षभावतः तान्युत्थाप्यार्यमावाक्यं जगादभक्तवत्सलः फलश्रुतिः सूर्य उवाच वरान् ब्रोत च ब्रह्माणि दास्यामि भक्तियन्त्रितः भवत्कृतमिदं स्तोत्रम् भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् यं यमिच्छति तं तं तु दास्यामि स्तोत्रपाठतः ब्रह्मभूयप्रदं मेस्तु स्तोत्रं मद्भक्तिवर्धनम् नानाब्रह्माण्यवोचुः विकटाय परेशाय सर्वजीवनधारिणे आत्माकाराय सूर्याय भानवेते नमो नमः सप्तास्वरथ संस्थाप्य विघ्नेशाय परात्मने हेरम्बाय जगन्नाथ ब्रह्मनाथाय ते नमः संज्ञापते नमस्तुभ्यं साक्षिरूपाय साक्षिणे क्षायानाथाय देवेश देवदेवेश ते नमः अनामयाय नित्याय सहस्रकरधारिणे अनन्तभेदहीनाय द्वितीयाय नमो नमः सर्वादये सदा सर्वा धाराय विश्वमूर्तये कर्माधाराय सर्वेषां पालकाय नमो नमः आदित्याय परेशाय परात्परतराय ते दिनस्य पतये नाथ दिनपालाय वै नमः अर्यम्लेकास्य पायैव तेजसां पतये नमः अनाधाराय वृष्ट्यास्तो चालकाय नमो नमः किं स्तुमस्त्वां रवे यत्र वेदा सङ्कुटितावभो योगिनं सततं सर्व आत्माकारं परात्परम् एकमेवाद्वितीयं त्वां वदन्ति वेदवादिनः वयं भिन्नानि तेन त्वं विकटोऽसि न संशयः एवं स्तुत्वा तं ब्रह्माणि प्रणेमुर्हर्षभावतः तान्युत्थाप्यार्यमावाक्यं जगादभक्तवत्सलः फलश्रुतिः सूर्य उवाच वरान् ब्रोत च ब्रह्माणि दास्यामि भक्तियन्त्रितः भवत्कृतमिदं स्तोत्रम् भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् यं यमिच्छति तं तं तु दास्यामि स्तोत्रपाठतः ब्रह्मभूयप्रदं मेस्तु स्तोत्रं मद्भक्तिवर्धनम् नानाब्रह्माण्यवोचुः विकटाय परेशाय सर्वजीवनधारिणे आत्माकाराय सूर्याय भानवेते नमो नमः सप्तास्वरथ संस्थाप्य विघ्नेशाय परात्मने हेरम्बाय जगन्नाथ ब्रह्मनाथाय ते नमः संज्ञापते नमस्तुभ्यं साक्षिरूपाय साक्षिणे
क्षायानाथाय देवेश देवदेवेश ते नमः अनामयाय नित्याय सहस्रकरधारिणे अनन्तभेदहीनाय द्वितीयाय नमो नमः सर्वादये सदा सर्वधाराय विश्वमूर्तये कर्माधाराय सर्वेषां पालकाय नमो नमः आदित्याय परेशाय परात्परतराय ते दिनस्य पतये नाथ दिनपालाय वै नमः अर्यम्लेकास्य पायैव तेजसां पतये नमः अनाधाराय वृष्ट्यास्तो चालकाय नमो नमः किं स्तुमस्त्वां रवे यत्र वेदा सङ्कुटितावभो योगिनं सततं सर्व आत्माकारं परात्परम् एकमेवाद्वितीयं त्वां वदन्ति वेदवादिनः वयं भिन्नानि तेन त्वं विकटोऽसि न संशयः एवं स्तुत्वा तं ब्रह्माणि प्रणेमुर्हर्षभावतः तान्युत्थाप्यार्यमावाक्यं जगादभक्तवत्सलः फलश्रुतिः सूर्य उवाच वरान् ब्रोत च ब्रह्माणि दास्यामि भक्तियन्त्रितः भवत्कृतमिदं स्तोत्रम् भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् यं यमिच्छति तं तं तु दास्यामि स्तोत्रपाठतः ब्रह्मभूयप्रदं मेस्तु स्तोत्रं मद्भक्तिवर्धनम् नानाब्रह्माण्यवोचुः विकटाय परेशाय सर्वजीवनधारिणे आत्माकाराय सूर्याय भानवे ते नमो नमः सप्तास्वरथ संस्थाप्य विघ्नेशाय परात्मने हेरम्बाय जगन्नाथ ब्रह्मनाथाय ते नमः संज्ञापते नमस्तुभ्यं साक्षिरूपाय साक्षिणे क्षायानाथाय देवेश देवदेवेश ते नमः अनामयाय नित्याय सहस्रकरधारिणे अनन्तभेदहीनाय द्वितीयाय नमो नमः सर्वादये सदा सर्वधाराय विश्वमूर्तये कर्माधाराय सर्वेषां पालकाय नमो नमः आदित्याय परेशाय परात्परतराय ते दिनस्य पतये नाथ दिनपालाय वै नमः अर्यम्लेकास्य पायैव तेजसां पतये नमः अनाधाराय वृष्ट्यास्तो चालकाय नमो नमः किं स्तुमस्त्वां रवे यत्र वेदा सङ्कुटितावभो योगिनं सततं सर्व आत्माकारं परात्परम् एकमेवाद्वितीयं त्वां वदन्ति वेदवादिनः वयं भिन्नानि तेन त्वं विकटोऽसि न संशयः एवं स्तुत्वा तं ब्रह्माणि प्रणेमुर्हर्षभावतः तान्युत्थाप्यार्यमावाक्यं जगादभक्तवत्सलः फलश्रुतिः सूर्य उवाच वरान् ब्रोत च ब्रह्माणि दास्यामि भक्तियन्त्रितः भवत्कृतमिदं स्तोत्रम् भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् यं यमिच्छति तं तं तु दास्यामि स्तोत्रपाठतः ब्रह्मभूयप्रदं मेस्तु
स्तोत्रं मद्भक्तिवर्धनम् नानाब्रह्माण्यवोचुः विकटाय परेशाय सर्वजीवनधारिणे आत्माकाराय सूर्याय भानवे ते नमो नमः सप्तास्वरथ संस्थाप्य विघ्नेशाय परात्मने हेरम्बाय जगन्नाथ ब्रह्मनाथाय ते नमः संज्ञापते नमस्तुभ्यं साक्षिरूपाय साक्षिणे क्षायानाथाय देवेश देवदेवेश ते नमः अनामयाय नित्याय सहस्रकरधारिणे अनन्तभेदहीनाय द्वितीयाय नमो नमः सर्वादये सदा सर्वधाराय विश्वमूर्तये कर्माधाराय सर्वेषां पालकाय नमो नमः आदित्याय परेशाय परात्परतराय ते दिनस्य पतये नाथ दिनपालाय वै नमः अर्यम्लेकास्य पायैव तेजसां पतये नमः अनाधाराय वृष्ट्यास्तु चालकाय नमो नमः किं स्तुमस्त्वां रवे यत्र वेदा सङ्कुटिता वभो योगिनं सततं सर्व आत्माकारं परात्परम् एकमेवाद्वितीयं त्वां वदन्ति वेदवादिनः वयं भिन्नानि तेन त्वं विकटोऽसि न संशयः एवं स्तुत्वा तं ब्रह्माणि प्रणेमुर्हर्षभावतः तान्युत्थाप्यार्यमावाक्यं जगादभक्तवत्सलः फलश्रुतिः सूर्य उवाच वरान् ब्रोत च ब्रह्माणि दास्यामि भक्तियन्त्रितः भवत्कृतमिदं स्तोत्रं भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् यं यमिच्छति तं तं तु दास्यामि स्तोत्रपाठतः ब्रह्मभूयप्रदं मेस्तु स्तोत्रं मद्भक्तिवर्धनम् नानाब्रह्माण्यवोचुः विकटाय परेशाय सर्वजीवनधारिणे आत्माकाराय सूर्याय भानवे ते नमो नमः सप्तास्वरथ संस्थाप्य विघ्नेशाय परात्मने हेरम्बाय जगन्नाथ ब्रह्मनाथाय ते नमः संज्ञापते नमस्तुभ्यं साक्षिरूपाय साक्षिणे क्षायानाथाय देवेश देवदेवेश ते नमः अनामयाय नित्याय सहस्रकरधारिणे अनन्तभेदहीनाय द्वितीयाय नमो नमः सर्वादये सदा सर्वधाराय विश्वमूर्तये कर्माधाराय सर्वेषां पालकाय नमो नमः आदित्याय परेशाय परात्परतराय ते दिनस्य पतये नाथ दिनपालाय वै नमः अर्यम्लेकास्य पायैव तेजसां पतये नमः अनाधाराय वृष्ट्यास्तु चालकाय नमो नमः किं स्तुमस्त्वां रवे यत्र वेदा सङ्कुटिता वभो योगिनं सततं सर्व आत्माकारं परात्परम् एकमेवाद्वितीयं त्वां वदन्ति वेदवादिनः वयं भिन्नानि तेन त्वं विकटोऽसि न संशयः एवं स्तुत्वा तं ब्रह्माणि
प्रणेमुर्हर्षभावतः तान्युत्थाप्यार्यमावाक्यम् जगादभक्तवत्सलः फलश्रुतिः सूर्य उवाच वरान् ब्रोत च ब्रह्माणि दास्यामि भक्तियन्त्रितः भवत्कृतमिदं स्तोत्रम् भुक्तिमुक्तिप्रदम् भवेत् यं यमिच्छति तं तं तु दास्यामि स्तोत्रपाठतः ब्रह्मभूयप्रदं मेस्तु स्तोत्रम् मद्भक्तिवर्धनम्।